बैठ जाओ। अच्छा अरे करे जादाल धर के ले गईले ले दिलवा ले गईले राजा ए सनमी करम तारा लागे खानदानी बा। शिल्पी तारा विश्वास बात के ना होई, लेकिन हमारे खुद माता जी तार चाची एगो गीत के फैन है और गीत सुना दो अगर केहू हिल जाई का निष्ठा जी ठीक बनी नु तनी आई है। अरे हम आज मित्र कहो भौजी ना कहो, इनके लिए जोरदार ताली बजाइए। ये नेहा सिंह निष्ठा जी बड़ी सुंदर आवाज की मालकिन। जितेंद्र भैया नेताजी से कहो कि स्वागत हो जाए। हमारी माता जी आपकी चाची चाहे माता जी मानी एक गीत की फैन है कि दिला वाले बैल राजा बोतल में भर के। आप हटिए गुंडा जी। मुस्कान तनी मार देता हूं। चली बड़ा खुशी होला कि घर में चाची लोग माई लोग पसंद करेला। सब है माई बहन आई सब लोग गाना सुन ले बा ना। हाँ सब लोग हंसता और माता जी के प्रणाम बा रउआ कह दे हमारी तरफ से। बाकी है तरी ना मानब जो हमनी के ना हम घरे चलब ना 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 घरे यहाँ हमार जहिया कुछ प्रोजन होई जहिया और शादी होई त एक मिनट बाबू तनी हमरो माइक धर। हेलो भाव से मानो ना देखो केहू हिली। ताई सतनी ओड़ा सतनी पगली सब लोग ओढ़ ले। मेहरारू का कहती है बताओ। अवरतिया के नया नया शादी भइल बा। जल्दी में बताइए देरी होत। हेलो हेलो देरी नहीं होत भाई। अब देरी नहीं खनु हो, देरी नहीं खनु होत हो चाची। जब ले ना गई वो देरी बुझाता। अवरतिया कह दिया केहू के नया नया शादी होला जेकर हो गइल होई उ जानत होई। जेकर मरद शादी करा के आ जल्दी बाहर जाए के प्लान करस उ मेहरारू का करी बताइलो कि बड़ी याद आवे एहनु कही जल्दी बोल पगली कि बड़ी याद आवे ए रस भरी होने चल पिया के प्यार काई हट सारू रतिया तरतिया अरे पहाड़ दिन भाई कि का कही हमरा अरे करे जादाल दर के ए मनोज भैया कि का कही हमरा। सब लोग बैठ जाओ। अच्छा अरे करे जादाल दर के ले गईले दिलवा ले गईले राजा बढ़िया आवे पिया के प्यार काई रौनिया करतिया हर दिन होए का हर दिन ये शिल्पी सखी एक सखी तनी बतावा तहर पिया के याद कैसे आवेला हमरा से बताओ। कैसे सुनी बढ़िया ले आवे पिया के प्यार काई रौनिया करतिया हर दिन होए का कही हमरा करे जादाल दर के का कही हमरा करे जादाल दिलवा ले गईले हो दिलवा ले गईले राजा दिलवा ले गईले राजा दिलवा ले गईले राजा
अच्छा पिंटू यादव जी की तरफ से हरी टोला भैया के घर पड़ेला ढेर सारा आशीर्वाद और ऐसे ही गाना होता है। आई जब भाई बीच बीच में आशीर्वाद आला तो और चमक रहेला कहे का सरती में गवना भैया आज छूटल ना रहे गावा के हरदी। सुनो शिल्पी बाबू हमारे के माफ करी हम तार बीच में खड़ा बनी काहे कि तू स्टूडियो में गावेलू जब तक खूब निमन लागेला और हमने के अखाड़ा के गौनिहार हो जाए का भाई गलती तो तहार लोग गीत सुनले बात ना सुंदर कि कोनो जवाब नहीं थे बाकी आज लेके हूँ के शिल्पी गलती बोलत नहीं आज लेके हूँ शिल्पी के नाचत देखले बाकी ना हाथ उठा के बताओ केहू नहीं के देखले बाकी मंच पर तनी मनी कमर भी हिला देबू तो देखो ताली के कमी ना रही शिल्पी ये हमारे गार्जियन है सब आशीर्वाद दे लोग यही मुस्कान के संग छूटल ना रहे गवानवा एगो बात बा कि जेकरा गावे आवेला ओकरा नाचे ना आवेला जेकरा नाचे आवेला ओकरा गावे ना आवेला दोनों 19-20 पड़ जाला भैया ठीक बा लेकिन हमरा तनी तनी आवेला हम वही में डांस करब सही सरदी में गवना में ताराती छूटल ना रहे गावा के हरदी छूटल ना रहे के हरदी छूटल ना रहे के हरदी। आ केहू के कोनो डांस कर दी जब गोल भैया के डांस होला तो सारा फीका बा हम तो आपके गाना में रही रहुआ आज हम बहुत बताते बने कि चारों दिन ना रहो जीवा अरे रह गईले जान के ले चारों दिन ना रहो जीवा रह गईले जान के दिलवा ले गईले दिलवा ले गईले दिलवा ले गईले कि जाए की बेरिया और दुआरिया के छेकानी फिर ककोई बाबा कि कुछ ना बोलले जीवा और रह गईले जान के या जिया कुछ ना बोलले जीवा ना हो गईले जान के कुछ ना बोलले जीवा ना हो गईले जान के बिलवा ले गईले ओ बिलवा ले गईले राजा पोती अच्छा लागल है हमार डांस।